सबको सादर प्रणाम, सबका चंदन वंदन और अभिनंदन। आज काव्य प्रेमियों, मैं आप लोगों से विशेष स्नेह मांगने आया हूं, क्योंकि माँ के पंडित चंद्रशेखर मिश्र जी द्वारा रचित भोजपुरी का प्रथम महाकाव्य वीर कुंवर सिंह का समापन भाग है। बाबू कुंवर सिंह के हाथ में गोली लग चुकी है। वो अपना दाहिना हाथ काट के माँ गंगा को प्रवाहित कर दिए हैं, लेकिन स्वतंत्रता संग्राम जारी है, अंग्रेजों का आक्रमण जारी है। तो आगे का युद्ध वीर कुंवर सिंह के भाई अमर सिंह के नेतृत्व में लड़ा जा रहा है। वीर कुंवर सिंह चिंतित है कि लड़ाई आगे कैसे होगी। अमर सिंह अपने भाई वीर कुंवर सिंह को धीरज बंधाते हैं। तो आइए सुना जाए वीर कुंवर सिंह के समापन भाग को। वीर कुंवर सिंह अपने भाई से अपना कष्ट कहते हैं कि मेरा हाथ तो कट गया है, करूँ तो करूँ क्या, और अमर सिंह क्या जवाब देते हैं। यहीं से समापन भाग शुरू करता हूँ, सुनिए। कि बाबू कहें बहिया कटी गई, कि बाबू कहें बहिया बही गई, पर माई क बान्हल दूनों कलैया। कि बाबू कहें बहिया बही गई, पर माई क बान्हल दूनों कलैया। और बोलल बालहुरा बिरना, हर भाई उहै जे विपत्ति बटैया। तो तू बैठ हम जूझ करी अब, अरे सोच करे मत भारत मैया। कि तू बैठ हम जूझ करी अब, सोच करे मत भारत भई मैया। तो बहिया तो रही नकली, असली बहिया तो रही अमर भैया। कि बहिया तो रही नकली, असली बहिया तो रही अमर भैया। वीर कुंवर सिंह कहते हैं कि भैया आप चिंता मत कीजिए, आपकी जो बाँह कटी है वो तो नकली थी, असली बाँह तो मैं आपका हूँ। अमर सिंह कुंवर सिंह से कहते हैं, अपने भाई से कहते हैं कि देखा गर्दा लागल आकाश, लीग्रांड चढ़त बाटई दादा। लीग्रांड अंग्रेज कैप्टन है। कि देखा गर्दा लागल आकाश, लीग्रांड चढ़त बाटई दादा। भाला हमारे रही रही बोले, बहुत दिन से बाटई सादा। तो लोहा मातल बाटई ललकी, गंगा पर तीरथ लागल बा। कि लोहा मातल बाटई ललकी, गंगा पर तीरथ मातल बा। और बैठ दादा सेवक तोहार, अपने पहरा पर जागत बा। तब मोर्चा मोर्चा बैरी मारी, तब जान आपन सगा भाई। मोर्चा मोर्चा बैरी मारी, तब जान आपन सगा भाई। बीड़ा हम के दे रण क, हाली अब लोहा झंझनाए। बीड़ा हम के दे रण क, हाली लोहा अब झंझनाए। तो लीग्रांड आज सोवई रण में, तब जान सफल जवानी बा। लीग्रांड आज सोवई रण में, तब जान सफल जवानी बा। इतना कहते खच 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 निकसक तरुआर भवानी बा। लीग्रांड आज सोवई रण में, तब जान सफल जवानी बा। इतना कहते खच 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 खच, अरे निकसल तरुआर भवानी बा। फैसला आज बाटे भाई, बस तरुआर इनके धारण पर। फैसला आज बाटे भाई, बस तरुआर इनके धारण पर। बाघन का झुंड कछार छोड़, अब टूटे यार किसा शिकारन पर। कि बाघन का झुंड कछार छोड़, अब टूटे यार शिकारन पर। तो जयकार उठल बा दादा का, मारू डंका का गूंजल बाटे। जयकार उठल बा दादा का, मारू डंका गूंजल बाटे। ना जानी का होई रण में, जगदीशपुर रूठल बाटे। क्या बात है, पूरा जगदीशपुर एकदम आक्रोशित है कि अंग्रेजों को मार भगाना है। जयकार उठल बा दादा का, मारू डंका गूंजल बाटे। ना जानी का होए रण में, जगदीशपुर रूठल बाटे। तो मोर्चा बांधल बा तीन तरफ, अगले बाटे बगले बाटे। मोर्चा बांधल बा तीन तरफ, अगले बाटे बगले बाटे। पर जवन सामने बातौने पर, वीर अमर गरजत बाटे। तो रण का रचना देखे खातिर, रनिवास झरोखे लागल बा। क्या बात है, मालो से रानियां झांक रही हैं। रण का मर्चा रण का मोर्चा देखे खातिर, रनिवास झरोखे लागल बा। सुघर सुघर तिरिया झांकई, जस सौ सौ चंदा टांगल बा। क्या बात है, रानियां झरोखे से ताक रही हैं, जैसे लग रहा है कि 100 चंद्रमा एक साथ उदित हो गया है। रण का रचना देखे खातिर, रनिवास झरोखे लागल बा। सुघर सुघर तिरिया झांकई, जस सौ सौ चंदा टांगल बा। तो खिड़की ऐसन बा एक, जहां सरदार कुंवर बैठल बाटेन। वीर कुंवर सिंह अपनी कटी बांह लेकर के महल के एक खिड़की से दृश्य देख रहे हैं
की खिड़की ऐसन बा एक जहां सरदार कुंवर बैठल बाटेन रणव्यू अमर क देखी देखी हंसी हंसी मोछा ऐठन बाटेन रणव्यू अमर क देखी देखी हंसी हंसी मोछा ऐठत ऐठत बाटेन तो न्यौछावर प्राण करई दादा अमर के रण तैयारी पर न्यौछावर प्राण करई दादा अमर के रण तैयारी पर खाली तन रहल अटारी पर बाकी मन रहल कटारी पर। क्या बात है, क्या बात है। प्रणाम करता हूं पंडित जी को कि न्यौछावर प्राण करई दादा अमर के रण तैयारी पर खाली तन रहल अटारी पर बाकी मन टिकल कटारी पर। तो आमने खड़ी बाटई सेना सामने खड़ी बाटई सेना एक ठे गोरी एक ठे सांवर लौकई जैसे गंगा जमुना। तो तुरही बाजल धौसा बाजल मार फेरी बजल नगाड़ा बा तुरही बाजल धौसा बाजल मारू फेरी बजल नगाड़ा बा। बस आज फैसला हो जाए अब किकरे हाथ अखाड़ा बा बस आज फैसला हो जाए अब किकरे हाथ अखाड़ा बा। आगे का दृश्य आता है कि तरुआर झना झन झनकत बा गोला बोलत बा धाय धाय तरुआर झना झन झनकत बा गोला बोलत बा धाय धाय बंदूक दनादन छूटत बा आवाज होत बा ठाय ठाय पैदल दल कतई भिड़ल बाटे पैदल दल कतौ भिड़ल बाटे घोड़न क टाप कतौ बाजे पैदल दल कतौ भिड़ल बाटे घोड़न क टाप कतौ बाजे। जितनी तरुआर नचई ऊपर ऊपरे ओसे बढ़ के घोड़ा नाचे जितनी तरुआर नचई ऊपर ओसे बढ़ के घोड़ा नाचे। तो कितना योद्धा ऐसन बाटे ढालन पर गोली रोक रहे युद्ध कौशल देखिए कितना योद्धा ऐसन बाटेन ढालन पर गोली रोक ले पैदल उछर छाटई सवार भालन पर मूड़ी लोक ले क्यों सूत निशाना लिहले बा फिर झाकत बा मूड़ी उठाई। क्या दृश्य है। क्यों सूत निशाना लिहले बा फिर झाकत बा मूड़ी उठाई क्यों दबकत बा क्यों लपकत बा बगले से गोली चीर जाए क्यों दबकत बा क्यों लपकत बा बगले से गोली चीर जाए। तो मूड़ी ऊंचाई संगीन तनी बंदुकिया आगे कैले बा मूड़ी ऊंचाई संगीन तानी बंदुकिया आगे कैले बा ऐसन लागल बिस्धर करैत फनकाढ़ी जीभ लपकौले बा। तो क्यों एकाएक जुझत बा क्यों पैठल बा बैरी दल में क्यों एक जुझत बाटे क्यों पैठल बा बैरी दल में सरदार अमर सिंह झूम लड़े खरिहान लगल बा एक पल में। क्या बात है, क्या बात है। क्यों एक जुझत बाटे क्यों पैठल बा बैरी दल में सरदार अमर सिंह झूम लड़े खरिहान लगल बाटे पल में। तो रण रचना देख लहुरुआ क दादा क बहिया फरफरान वीर कुंवर सिंह अपने भाई अमर सिंह की व्यूह रचना को देख रहे हैं उनकी बाहें फड़फड़ा रही हैं लेकिन दाहिना हाथ कट चुका है करे तो करे क्या। मोर्चा कमजोर चेहर देखें घोड़ा के एहर लड़ावत बा रण रचना देख लहुरवा क रण रचना देख लहुरवा क दादा क बहिया फरफरान और टहलू से कहलन देव तनी भैया मारत बा तान तान। क्या बात है, क्या बात है। रण रचना देख लहुरवा क दादा क बहिया फरफरान टहलू से कहलन देख तनु भैया मारत बा तान तान। तो रजपूती लहरा देहले बा लीग्रांड के हर ललकारत बा रजपूती लहरा देहले बा लीग्रांड के हर ललकारत बा बैरिन के दल में पैठ पैठ जितना चाहत बा मारत बा बैरी के दल में पैठ पैठ जितना चाहत बा मारत बा। तो मोर्चा कमजोर चेहर देखें घोड़ा एक लड़ाव लगावत बा मोर्चा कमजोर चेहर देखें घोड़ा के एड़ लगावत बा जे बैरी बा माथा ऊंच करे झट ओकर मुड़ी झुकावत बा। तो बहिया कट गई कट जाए द। क्या बात है। बहिया कट गई कट जाए द हमहू के ले चलते रण में। वीर कुंवर सिंह का हृदय नहीं मान रहा है वो कह रहे हैं मेरी बाँह कट गई है तो कट जाने दो हमें भी रण में ले चलो। मेरा भाई अमर सिंह कितनी बहादुरी से लड़ रहा है उसको मेरी सहायता की आवश्यकता है। क्या जज्बा था। प्रणाम करता हूँ वीर कुंवर सिंह को कि बहिया कट गई कट जाए द हमहू के ले चलते रण में सब भाई अकेले जूझत बा नाहक जिंदगी बाटे तन में। क्या बात है। हृदय करुणा से भर जाता है मित्रों।
मूर्छा कमजोर जेहर देखें घोड़ा क एड़ अड़ लगावत बा। जे बैरी माथा ऊंच करे झट ओके भूई झुकावत बा। तो बहिया कट गई कट जाए दर हमहू केले चलते रण में सब भाई अकेले जूझत बा। नाहक जिंदगी बाटे तन में त कुरुखेते में गरजई अमर देखाय न कतौ घटई भाला। कुरुखेते में गरजई अमर देखा ना कतौ घटई भाला। हथियारों की कमी न पड़ने पाए कुरुखेते में गरजई अमर देख ना कतौ घटई भाला। यारो दिसवा कर रोज रोज तस्वीर बनावल ना जाला। क्या बात है यारो दिसवा कर रोज रोज तस्वीर बनावल ना जाला। तो पोथिन में नक्शा जवन की लड़कन सिखलन पढ़ौलल जाला। तो पोथिन नक्शा में जवन की लड़कन के सिखलो पढ़ावल जाला। ओकरे पहले तरुआरिन से रन खेतन में खींचल जाला। क्या बात है क्या वर्णन है। जो नक्शा स्कूल में बच्चे पढ़ते हैं उस नक्शे को तलवार से खींच के समझाया जाता है। ये तुम्हारा भारत भूमि है।